साईं मुंहिंजा नई टहीअ जो भलोड़ शायर ऐं नौजवान कलमकार शहर गोलारचीअ खां असांजो प्यारो दोस्त अली मलाह कुर्ब जा कलम खणी ही दर्दन भरी शायरी लिखे थो। खणी यार यादूं घुमा थो अकेलो, हा खणी यार यादूं घुमा थो अकेलो, इहे गम विछोड़ा सहा थो अकेलो। दिनो साथ मुझो न कहीं भी अञा आ, मोहब्बत जे रस्ते ते हला थो अकेलो। जुदाई जूं रातूं डिघियूं ॾाढियूं आहिनि, हा जुदाई जूं रातियूं डिघियूं ॾाढियूं आहिनि, जुदाई में रोआ ऐं खिला थो अकेलो। ज़माने में कोई भी कंहिंजो न आहे, हा ज़माने में कोई भी कंहिंजो न आहे, सवें बार सिर ते खणा थो अकेलो। ॾिनियूं पाण पंहिंजे हथनि सां हुयूं तो, हा ॾिनियूं पाण पंहिंजे हथनि सां हुयूं तो, से खोले निशानियूं ॾिसां थो अकेलो। लॻे रूप तुंहिंजो पहिरीं शाइरी थी, हा लॻे रूप तुंहिंजो पहिरीं शाइरी थी, मां रातिनि जो जागी लिखां थो अकेलो। हवा उन फिज़ाउन घटाउन सां वेही, हा हवा उन फिज़ाउन घटाउन सां वेही, पिरीअ जूं पचारूं कयां थो अकेलो। अचो हाणे गॾिजी पुछण लाइ मूंखां, हा अचो हाणे गॾिजी पुछण लाइ मूंखां, अली मलाह गोलारची में रहां थो अकेलो। खणी यार यादूं घुमा थो अकेलो, इहे गम विछोड़ा सहा थो अकेलो, इहे गम विछोड़ा सहा थो अकेलो।